तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। डोकरी दाई, बिहनिया होगे का वो? बिहनिया होगे त कइसे छेरछेरा मांगे जाबे रे भड़वा? नहीं डोकरी दाई, हमर घर के कुकरा मन सारा मन दारू पी के सुत गे का वो? कइसे हाका नी पारत हे? जाड़ के मारे इहाँ कुकरा कुकरी मन ह अंडा नी पारे सकत हे। अउ तोर बर बिहनिया ले उठ के हाका पारही रे। बाबू बाबू टूरी खोजा, उमर होगे शादी करहा, नी खोजबे तेहू ल बता, टूरी धर के भाग जाहा। वाह रे साले डेढ़ हुसियार, शादी करे बर मुंह फाड़, 3 दिन ले मारहूं साले, उतर जाही नशा यार। मतलब एहू साल मोर शादी नी करे, बिहाव एसो नई करे, मड़वाई एसो नई गड़े, बिहाव नई करे, मड़वा नई गड़े। अरे मोर डौका, हला लला झका लला रे, वाजी में काय खा के तोर दाई ददा मन बियाह हवय, कुछ समझ आबे नी करे। जल्दी जाओ नजदीक में मारबे जल्दी खंती ला के के हवा, त जवा कुदारी तको धर लेबे। मन ला के के लइका ल मैं दूधू पिया के आवत हंव के के हवा, त इसने खाली आता है जुच्छा, अले तोर मुड़ में फेंका मैं हा। वाह रे वाह रे साले डौकी, नहीं तो देख ले, देखत हस गा, बीता भर मुंह नहीं है, कैसे कैसे जबान लड़ावत हे डौका सन होके, हैं? अइसना कोनो कही गा, एकर चक्कर में मैं हा खाली बिना का के ते पहिने उघरा दौड़त दौड़त आय हंव, बने नजदीक में मारहूं मोर डौकी के मया में, जादा रेंगे मत लगाए बिचारी ल कहिके, त झउहा कुदारी ल कहिके ते लाइन के मुही लउ दबकारत हे। सबेरे सबेरे आए हंव त मैदान बैठत नइ आहूं गा। वाह रे साले डौकी तेल देखत हस गा। अउ मोला कहत हवय मोर दाई ददा तक वा उपटत हवय। मारहूं ना एक बॉक्सिंग ना रे डौकी ते कहां जाबे तोर चौहर लीला जी 32 सबो डाढ़ा झड़ जाही। ए सुनती हो काजी? अजी मेरा ठेकला डौका सुनो ना थोड़ा से। क्या मैं माटी फेंक फेंक के थोड़ा थक गई हूँ, बैठ जाऊँ क्या? हैं? मैं घर में जाऊंगी ना, तो मेरा पैर हाथ दबा देना ना जी, ठेकला मेरा डौका। अरे साले डौकी नहीं तो का का गोठियावत हस रे, भारी का के ते गोदियार में तक मोर बेइज्जती करा देथस, खिल्ली उड़वा देथस। साले घर के बात ला घर में नहीं गोठिया सकते। अब बैठूं के त साले सब जन खड़े देखत नहीं है चाहे रोजगार सहायक ला देखत हवय, आई त कब फोटो खींची त कब घर जाबो की के, अब बैठूं के का थे। साले ने तो बेइज्जती कराए बर देख तो का खा के आए, माँ कसम काकर से शादी कर रहे हम यहाँ का। सुनो ना जी, तुम मेरे को ना उल्टा सीधा मत बोला करो, मेरा दाई दादा तक मत जाया करो, मैं पहले बता दिया हूँ। मैं जो सच है उसको तो बता रहा हूँ आपको। मेरा पैर थोड़ा से दर्द देने लग गया, अब गोदी तो फेंक लिए हम लोग पहले से, हाँ? तो बैठ जाती हूँ करके तो पूछ रहा हूँ, क्या गलत बोल रहा हूँ क्या आपको? लेना लेना रे साले डौकी नहीं तो, आ हमें हा लकर धकर मुनियार में कोनो नहीं देखत रहिस हवय, त पहिली गोदी उठा के तेती पहिली फेंकारी तेला पहिली एक आकनी खान के बेहे कर रहे हैं दू जाऊं, हाँ? त कोकनी रे फेंके नहीं है, दू जाऊं फेंकाए नहीं है, अउ मुड़ी कान पिराल धलिस के था, गोड़ हाथ पिराल धलिस चाही, देखी त गोदियार मन काय कही। हाँ, बने लागिस वो, जल्दी इसने तीर में मारे करना जोड़ी, जल्दी जल्दी आके गोदी जल्दी होई, तभी जल्दी घर जाबो, लकड़ी छीना तको कर डरबो। ये रोजगार सहायक भड़वा तको अभी नहीं आए, आती जल्दी आती त का हो जाती, फोटो खींचती तब में लकड़ी छीना जाते हो, खाना बनाते टुकुक ला। तेहा ना डोकरी चिंता मत करे कर, मोल पहिली ना 5 बजे रात के पहिली जगा दे कर, मैं पहिली ला जाहूं, अउ ना हलवा झलवा इतिल खन दूहूं, दूसर के गोदी मार जी रहूं ना, पहिली से खनाए रही तेमा मार जी रहूं, कोनो जाना तक नहीं, अउ गोदी तक के जल्दी जल्दी हो जाही। आज रोजगार सहायक तक उतना समय फोटो खींचे बर आ नहीं रहा है, आही तब तक फोटो खिंचा दे रेबो, एक कनिक बचा दे रेबो, एक झउहा ल झार देबो तन फेंक देबो, एक आध कनिक गोदी ल झार देबो तन फेंक देबो। हाँ, हाँ, बने कहा थस मोर जोड़ी, जल्दी फेंका जी, जल्दी जाबो, लइका मन तको देखत रहिथे, भूख प्यास में टेटक टेटक करत रहिथे, अउ दुनों जन के सता जबो, फोटो खिंचाई ना तब में हाँ, जल्दी फेंक दूँ, गोदी झार देबे, तब चल दूँ मैं हाँ, राम धुन घटा दूँ, लकड़ी छीना तको हो जाई जोड़ी बने के आवत हे। जी, सुनो ना, सही कोनो नहीं देख रहे, मैं थोड़ी कन बैठ जाऊँ क्या गोदी में? एक कनिक मजा अच्छा नहीं लग रहा, मेरा कमर ना बहुत दर्द दे रहा है, एकदम ऐसा लग रहा है जैसे मैं पैर हाथ है ही नहीं, ऐसा लग रहा है। गोदी तो हो गया ना, फेंकने के बाद तो बैठ रही हूँ क्या? मैं नहीं फेंका रहता तो नहीं बैठा रहता। अरे मोर जकाड़ो, मोर बाई नहीं तो, चश्मा वाली बाई नहीं तो, थोड़ा रोजगार सहायक ला तावन देख रे, फोटो वोटो खींचन देख, तन बैठ जाबे रे, तन जान रे, तो तन जल्दी चल देबो तक। भारी कलल कलल हो रही थे तोला, एक कनी कोनो जगह लेगेस ना त बेइज्जती करे बर तक हो जाथे। अरे साले तोला काय चीज के चिंता, जाहूं त मैं त रांधहूं रे, तोला काय टेंशन हवय? अउ दू खेप फेंके हा झउहा माटी ला, चल देख ले अभी काय के गोड़ हाथ पिराए चालू कर दिस के दे। अभी पूरा बर्तन वर्तन मांजना है, पानी वानी भरना है, त ले बता। तो जी, खड़ा होके हमरे गोदी बस नहीं होय, कतना कन माटी बाज के देखना फेंके बर, नहीं सब जना तो अब फेंक के खड़ा होके देखा, एक दूसरे से बात कराते, हमरे मन के गोदी कैसे नहीं होय, नहीं एकदम फेंकते सन फेंकते कैसन गड्ढा कर दे हते हैं, रोजगार सहायक आई तेन कही। अच्छा, अच्छा, रोजगार सहायक ला देखत हस, ऑनलाइन मारहूं के कहत हस, हैं? रोजगार सहायक के बात करत हस, एती डौका है, का के हवय, देखत हे ठाड़ जवान, फिर वह रोजगार सहायक ला पूछत हस, साले नहीं तो देखत हस क्या, कैसे करत हे, हैं? सोच भाई गोदी फेंक, कतना कन बाचे हवय, देखत नहीं हे तोला, समझ नहीं आवत हे, नहीं तो तिही फेंकबे, मैं चल दूं साले ला, ते फेंकत रहिबे। ए दे, देखत हस का, देखत हस कइसे का डौका ह, अपन के डौका ह शक करत हे, त दूसर मन चार झन कहे बर छोड़ दी। ए रोजगार सहायक ला लाइन मारत हस कि का हवा, देखत हस का, कतना बड़का आज बात करत हवा, नहीं तोला नहीं देखूं त कोला देखूं, अउ घर में दू झन लइका हवा, तेन काका डार के ते जान डरे। वाह, साले के तो उकिल देखत हस, वो तो मोर लइका रे, मोर कुतिक लइका ए, हैं? उल्टा सीधा बात करत हस, घर में दू झन लइका ते काका डार के पूछत हस, ओला ते जानबे कि मैं जानहूं बे? साले नहीं तो उल्टा सीधा बात करत हस। जी सुनो ना जी, अभी कोई नहीं देख रहा है, मैं बैठ जाऊं क्या? हाँ? चुपचाप बैठ जाता हूँ, थोड़ी सी बैठूंगा और जल्दी उठ जाऊंगा, रोजगार सहायक के आते तक। नहीं, नहीं, अभी नहीं बैठना रे, साले जकाड़ो ते एक कनिक समझ भी नहीं करस काबर रे। आही ना, तैसे हम सब झन हा फेंकत हे, सिके देखी जान नहीं, जान रे, रोजगार सहायक तको कही, हाँ, सब झन फेंकत कोनो बैठे, थोड़े के देखी पहली आही ता, जान दे जे, ते काला खड़े रहा, ऐसे में फेंकत हवय, दौड़ दौड़ के फेंकत माटी के कही, जान दे रे जकाड़ो। एक बार बने बता के ते फोटो खिंचावन दे, गोदी के नापन दे, रोजगार सहायक आवन दे, हाजिरी उजरी लेवन दे, तनखा तो जाबो सुघर कर ले दादा। ले ठीक है जी, थोड़ा से मैं तेरा प्रयास करता हूँ, थोड़ा और सही जाती हूँ। दर्द को क्या है, बस झंडू बाम लगा देना और मस्त मालिश करना है, घर में जाओगी तो। अरे सारा डौकी नहीं तो बासी उसी लाज के नहीं लाज रे, जंग भूख लागेल धली, पेट में चूहा कूदेल धली, चल करा, तिलिल बिलिल करेल धली, चल करा लागेल धली, रगबिक रगबिक लागत हवय। मैं फेंके सकूं कि नहीं, थोड़ा से चक्कर चक्कर तक लागत हवय। सुन ना जी, मोर सुनील सेठ के डौका नहीं तो, मैं ह ना रात कन के बासी ला लाहूं के कर रखे रहे हूँ, मस्त जोर जार के, ओहू ला कुकुर ह खा दी, तब ते हाल लाते ले ना, जूठा लाते हो का, तो खाते के हैं? त कुकुर के जूठा ला देती त का होतिस रे साले, वो बासी में खा लेते, ते जानत रहेस, अउ कोनो नहीं जानत रहिसे, मैं गपा गप झेल लेते, अउ चक्कर खा के गोदी में कोई गिर गुरा जाहूं, मर जाहूं त, काकर बदनाम होइस साले, नहीं तो ला लेते त का होतिस? कनिक भी पति बर दया नहीं मरेगा, अपन डौका बर एक कनिक तो दया मर लेती त का होतिस सारा डौकी अगा, हैं? नहीं त अपने खा बोज डरे होई, अब माटी फेंके लगी, गरू लागत होई, पेट ह तभे हरेगा कि तेती तेती जात बार बार दौड़ दौड़ के, ये धाव एती लात हूँ, धाव ओती जात हूँ, के करत हे। साले रोजगार सहायक अभी नहीं दिखत, डोकरी कहाँ गए हैं, कति बार निकल गए, एक कनिक समझ आबे नहीं करत हे। साले ठौका भूख के बेरे एकदम जी पटा गे वो डोकरी, काय दुख ला गोठियावा, फोटो खींच लेती, जे कनिक में आवत हाँ, मैदान कुतिर के केते होती, बासी गप ले खा खाते हो। अभी तक के तो दर्शन तो नहीं दिखत रोजगार सहायक भड़वा के, आही ना तो फेंक के ढेला मार देबे, आ झउआ भोग जात रहूं ना तो ढेला गिरा दूं, झउआ के गिर के कि कहूं जान रही हो, डोकरा कहूं है। काम के बेरा ओकर दर्शन नहीं रहा है, हाजिरी के बेरा दर्शन नहीं रहा है, फोटो खींच ले रहा तो गरीब गरीब आदमी है, खाए के खाए लांघन भूखन खाए के माटी वाला फेंका थी, खाता नहीं सोचे रोगहा भड़वा, दारू दे दे, गाट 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 ले ली। चुपचाप रहो डोकरी, सुनही ना तर कोनो ह रोजगार सहायक ला बता दिही, तना हाजिरी ला हमर मन के पेमेंट ला नहीं भरही, जान रे। ऐसे अड़म गड़म कर दिही, कागज में इसने घुमा दिही, एब्सेंट उपसेंट लिख दिही, बनही नहीं। जानथस ना आजकल चुगलीखोर, चुगलखोर ज्यादा हवय, हैं, चमचागिरी ज्यादा करथे। डोकरी चुपचाप रह, इसना मत गोठिया दादा, मारे पीटे के बात मत कर। सुनो तो जी, मेरा पैर बहुत जोर से दर्द दे रहा है, उससे सफाई नहीं सक रहा है, मैं थोड़ा चिटिकन बैठ जाती हूँ क्या? एकदम गोड़ हाथ जंग पिरा रही है मेरा। अरे मोर जकाड़ो बाई, ते काबर नहीं समझत रे, ऐसे लागथे त गदागद हकन दव, ऐसे लागत तोला वो। ते जानत हस रोजगार सहायक के आज बेरा हो गे हवय, तबो ले कनिक समझत नहीं हस। आही त का के तुहार मन के गोदी हो गे कि नापी तऊ निकाल दी तन फेंकबे ते ना। त संगवारी हो, वीडियो ह कैसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। और नए नए संगवारी मन वीडियो देखा तो चैनल ला सब्सक्राइब कर दो।